नाज़रीन, ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। बुलेटिन में अवां खे अहम ख़बर ॾींदा हलूं त पीपल्स पार्टी ऐं नून लीग विच में वेझड़ायूं वधी रहियूं आहिनि। अॻूणे सदर आसिफ ज़रदारी ऐं अॻूणे वज़ीर आज़म नवाज शरीफ विच में टेलीफोन राब्तो थियो आहे। आसिफ ज़रदारी लंडन में तरसियल नवाज शरीफ सां टेलीफोन राब्तो करे ख़ासि सिहत बाबति पुछा-ॻाछ कई आहे। ज़रनि जो चवणु आहे त आसिफ ज़रदारी नवाज शरीफ विच में थियल राब्ते में शहबाज शरीफ अहम किरदार अदा कयो आहे। नून लीग सदर शहबाज शरीफ आसिफ ज़रदारी जे नवाज शरीफ सां कॉन्फ्रेंस कॉल ज़रिए ॻाल्हि ॿोल कराई। टेलीफोन राब्ते दौरान सियासी सूरत-हाल ते ॻाल्हियूं कयूं वयूं। कॉन्फ्रेंस कॉल दौरान पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी नवाज शरीफ सां ॻाल्हि ॿोल कई ऐं ख़ासि तबियत बाबति पुछो। अवां खे हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदा हलूं त पीपल्स पार्टी नून लीग विच में वेझड़ायूं वधी रहियूं आहिनि। अॻूणे सदर आसिफ ज़रदारी ऐं अॻूणे वज़ीर आज़म नवाज शरीफ विच में टेलीफोन राब्तो थियो आहे। आसिफ ज़रदारी लंडन में तरसियल नवाज शरीफ सां टेलीफोन राब्तो करे ख़ासि सिहत बाबति पुछा-ॻाछ कई। ज़रनि जो चवणु आहे त आसिफ ज़रदारी नवाज शरीफ विच में थियल राब्ते में शहबाज शरीफ अहम किरदार अदा कयो आहे। नून लीग सदर शहबाज शरीफ आसिफ ज़रदारी जे नवाज शरीफ सां कॉन्फ्रेंस कॉल ज़रिए ॻाल्हि ॿोल कराई। टेलीफोन राब्ते दौरान सियासी सूरत-हाल ते ॻाल्हियूं कयूं वयूं।